हाँ तो सब लोग के प्रणाम। हम लुटन के भाई बुटन कुमार आर पर न पार पर आगल बनी हम ढेला बाबा के द्वार पर। कन्फ्यूजवाइन लोग मत, हम पहले उठे ससुराल आयल बानी, लागत तो बढ़िया से वही हमार सेवा पानी। काहे से कि हम बहुत लंबा समय के बाद ससुराल आयल बानी। हाँ पूरा 36 साल ना, महीना ना, हफ्ता ना, इ तीनों में से कौनो ना। हम आयल बानी पूरा 36 घंटा बाद अपना ससुराल। काहे से कि 36 घंटा पहले ही हमार शादी भइल बा आ शादी भइला पर से लेके अभी तक हम पहले उठे ससुराल आयल बानी। तो तनी अपना साली के बुला लिया। अरे हमार साली कहाँ घर में बैठे खातर पिज्जा, द्वार पर आके देखो आयल बन तहार बुटन जीजा, जल्दी के आके हमरा गले मिल जा आ कली से फूल खाने खिल जा। अरे जीजा जी रहुआ आ गई। अरे आ का गई नहीं, अब आवत रहे आ तू हमर साली हो ई जाके पूरा मौगईपुर गांव में कहे तो अब जाके हम दम धरे। काहे पूरा गांव भर जाके कहम जीजा जी? लोई है तू छपावे वाला चीज बारू, हाँ तू छपावे वाला चीज बारू कर दिलो नु बुरबक वाली बात। अरे तू कितना बढ़िया बैलगाड़ी मतलब जलपरी नियर बारू, ई बात जाके हम मौगईपुर में 10-15 गोरा से कहे तब नु ओकनी के जरी आ 2-3 गोरा हार्ट अटैक से मरी। अच्छा ठीक बा जीजा जी, पहली बार ससुराल आयल बनी तो कुछ लेके आयल बनी कि भीख मांगा नहीं अब चल आयल बनी खाली? अरे को दिलो नु बुरबक वाली बात। अरे हम मिठाई ले आयल बनी आ ओइसन मिठाई ले आयल बनी जावना के आगे सब मिठाई फीका पड़ जाइलो। हाँ सब मिठाई। अच्छा कौन मिठाई लेके आयल बनी? अरे ले आयल बनी लेकिन उससे पहले तू गैस कर। हाँ तू गैस कर कि कौन मिठाई ले आयल होखे। अच्छा रसगुल्ला ले आयल होखे? तो लड्डू ले आयल होखे? इहो ना। तो पक्का स्पंज ले आयल होखे? अरे इहो ना, कहनी ना कि सब मिठाई के बाप मिठाई आयल बनी, सब मिठाई के आगे फीका पड़ेला। अच्छा ओइसन कौन मिठाई ले आयल बनी जावना के नाम रहुआ नहीं के बताओ? इनु भइल बात, इनु कहलू तू चालू पुरिया वाला बात। सुना श्री श्री 108 श्री सब मिठाई लोग के बाप श्री ऊख प्रसाद। हाँ ऊख प्रसाद, ऊख मिठाई यही से सब मिठाई बने। हाय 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 हाय, ऐसन कहत बारा जैसे कितना बढ़िया मिठाई ले आयल बा। अरे कौन घर में घुस गइल बा रे? हे सासू माई प्रणाम। ए खुश रह। ए बबी ई कौन भैया हो रे? भैया हा ना ना ना, हम बुटन, आई एम बुटन कुमार। माई भैया ना दीदी के मरद हवे। अच्छा ठीक बा, कौन से भैया जाना के ये आइल बा तो धान पिटिए के जाई। ठीक बा जो। बाप रे बाप, इतना इज्जत हुई हमारे ससुरारी में। रह जन 2-4 दिन तो बांस कदियों से हमरा खाई। जीजा जी अपन मिठाई भेजवारो के आ जल्दी जाके धान पीट के आई, बहुते काम बड़ा हुआ देह पर। का धान पीटे जाई? ओहनी त ना कुछ पी ही ना कुछ खाई, सीधे धान पीटे जाई। इहे करे खातिर हम ससुरारी में आइल बानी। आए तो धान पीटे नहीं किया तब काहे के आइल बानी ससुरारी? हम तारा से प्यार करे खातिर आइल बानी ससुरारी में। आय हाय हाय, प्यार करे आइल बानी? प्यार करे से पहले जाके पहले धान पीट के आई तब सोचल जाई। अरे तारा से प्यार करे खातिर धान तो धान हो, जान तक दे देम हम। आ एक बार कह देबू तो आटा सान के रोटी बना देम हम। अरे ए बाबू ने सुनो तारू हो। जी बाबूजी। अरे सुनो नहीं है कि हम मौगईपुर वाला दामदा आवता तो तने आवता तो तने ओकरा से अलुई बवा दी हो आ खाना पीना भुलाइलो मत खियई हो, जल्दी के भगा दी हो ओकरा के। बाबूजी ये ना ये तो आ गइल बारे। जी प्रणाम ससुर के नाती हिटलर के बाप सरो। हमरा कहे के मतलब ही रहला नु बबुआ जी कि अलुइया बौआ के एक बार खाना फाइनले खइती। ठीक बा जाई, हम बुझ गनी राउर नियत। तो जीजा जी बाबू हिंगा बोलत रहले, इनकरा बात के बुरा मत माने। ठीक बा, बुझ गनी कि सब पागल बाम से। अच्छा पहले खाए कि धान पीट के हम तो एक काली फाइनल आए ना मन बस का रे, धान पिटवाए के दम ले बस। वो काम करो ना, 1 गिलास पानी पिया दो आ धानवा पीट के आए तब मन करी तो खाना खियो। पहले पनिया लिया जा घरवा में जा पनिया लिया। ठीक बा
देव तनी और वो पी धान पीटे चल जाए। बाप रे बाप, सो पागो बाँस है दादा, भागो बूटा ना तो तहार लिवर टेक मंगा दी, सही जा काम करवाओ। अरे वो लोग तो बर्बादी सो के सब्सक्राइब करी। हाई श्री श्री 108 श्री श्री प्रसाद मिठाई के बाद तो हनी रखो सामान ना चाहिए जाता नहीं ना तो मुँगा दे बस भाग सा।